हे, का गलत हे, वो तुरंत जज कर डालथे। अभी एक मुद्दा गरमा हे कि भाई टिकट दर 50 रुपये होना चाहिए। हाँ। ना सिर्फ एक फिल्म बल्कि हर फिल्म में जो चलत हे, चाहे आपके पिक्चर बर भी बोले गए हे कि भाई 16 तारीख के जो पिक्चर आवत हे तो वो 50 रुपया दुहूँ, अइसे तो कुछ टाइप के बात होए रहिस हे। हाँ, हाँ। ये बारे में का आप मन के विचार हे? देखो, सबसे पहली बात है, जो आदमी बोले 50 रुपये करे बर, जी। ओकर पिक्चर जब आए रहिस हे गुइयां, तब काबर नहीं करिस 50 रुपये? ओकर पिक्चर आइस हंडा, हंडा में टिकट रेट बढ़ा दे रहिस हो। अच्छा। हाँ, टिकट रेट बढ़ा दे रहिस हो। 100-80 उही समय कर दे रहिस हो। जी। तो वो तब काबर नहीं करिस 50 रुपये टिकट? सुपर हिट रहिस पिक्चर, दोनों फिल्म सुपर हिट रहिस हे। जी, जी। माल आत रहिस हे। तेकर सेती नहीं करिस। अब ये पिक्चर ला 50 रुपये काबर करे हे, सारी दुनिया जानथे। बताए के जरूरत नहीं है। और दूसर बात मैं बतात हूँ, 50 रुपये टिकट करे में ये सिनेमा इंडस्ट्री ला बहुत बड़े नुकसान है। कैसे? नुकसान है कैसे, बतात हूँ। 50 रुपये के टिकट है, जो सिंगल स्क्रीन है, और सिंगल स्क्रीन में जहाँ रेंट पे फिल्म चलथे, जैसे श्याम टाकीज है, प्रभात टाकीज है, है ना, जहाँ रेंट पे लगथे फिल्म, जी। उमन ला उतना प्रॉब्लम नहीं है, उमन ला तो रेंट मिल जाही। 50 रुपये टिकट में मान लो रेंट नहीं भी आइस, तो भी प्रोड्यूसर या डिस्ट्रीब्यूटर के ला देच ल पड़ही, क्योंकि ओकर एग्रीमेंट है ओकर रेंट देना, और सर्विस चार्ज भी बराबर मिल जाही, ओला उतना तकलीफ नहीं है। जी। लेकिन जो परसेंटेज वाला सिनेमा घर है, जो छोटे छोटे हमर गांव के सिनेमा घर है, है ना, वो सिनेमा घर ला परेशानी हो जाएगी। 50 रुपए में 10 रुपया सर्विस चार्ज निकाल दो और 9 रुपया टैक्स निकाल दो, ओकर बाद बचथे 30 रुपया। 30 रुपया में 15 रुपया ओकर, 15 रुपया हमर। तो 15 रुपया में ओकर खर्चा पानी कैसे चलही? ओकर बिजली के खर्चा है, ओकर वर्कर्स है, ओकर पूरा खर्चा, बहुत खर्चा है, बहुत एसी चलाथे, एसी कई टाकीज में एसी चल गया, अभी गर्मी के दिन है, कूलर चलाथे कई झन, बहुत झन एसी टाकीज खोल डाले हैं। ओमन अपन खर्चा कैसे निकालही 50 रुपये, 15 रुपये में? मोला सही सही बताओ, तो ओमन का करही? ठीक है भाई, आप 50 रुपये टिकट करहू, तो हम आप ला 5 परसेंट देबो, 95 परसेंट हम रखबो। अच्छा। अब वो 5 परसेंट में प्रोड्यूसर तो बर्बाद, बर्बाद होही कि नहीं होही? बिल्कुल, बिल्कुल, जो गणित बतात हो आप, हिसाब से बर्बाद है। हाँ, 5 परसेंट, 10 परसेंट देबो बोलही। हाँ, हाँ, हाँ। और अगर मैं कहूँ कि मैं नहीं, मोला 50 परसेंट चाहिए, जी। तो बोलही, माफ कर देना भाई साहब, मोर सिनेमा है, मोला चलाना मुश्किल है, मैं आपके छत्तीसगढ़ी पिक्चर नहीं चलाऊँ, मैं हिंदी पिक्चर लगा लूँ। हाँ, वो आपके पिक्चर से दो पैसा कम आही, लेकिन मोला ज्यादा पैसा मिल जाही। जी। मोर टाकीज तो चल जाही, मोर टाकीज के खर्चा तो निकल जाही। जी।